इनकर पिताजी के 49 वर्ष उम्र भइल, हमार 52 साल भइल। अजीत तू ही बताओ तारा के हमार चेला कोनो फुहर पर तो कितना बहुत लगे तारा ऐसा कहे के चाहिए लांगाड़ा दे तांगाड़ा इतना सुंदर तरह के भगवान आवाज दिले बड़े सरस्वती में आवाज दिले बड़ी आ तब तरह ऐसा गंडुगरी गोरक चाहिए सुमेर भगवती बा एगो त हमनी के छूतका में बाकी है लगातार बोलोगे तक छूतका में पड़ल बड़ा हमनी के चाहिए ना अजीत तरह के छोट भाई मानी ले अब बढ़ा देने तक कर माना ही नहीं है कि तू हमरा के कुछ बोल दो दिल से मानी ले कमलबाज के बात दिल से माने यो हमरा के बिल से माने ले ओकरे बात के जवाब देला तारा बात के ना ए तरह में गलती बा मुखे जी अरे वो कोनो वार्ड के माने लगनी आउ सर दो लोई करस तो दुख लागी कि ना लागी कि ना लागी लागी ओही हम मुखिया हो के कोनो ही के कोनो वार्ड संग गावता नहीं तो तारा धन्यवाद करते हैं तू लाओ तो कहे के भेंता जी चैत में मौत गई काहे चैत भर तार गाड़ी मारी हां तू ही बताओ तो हम काम करे तू ही बताओ जवाब लग बे सुगर चैता का शुरुआती है भेंता कहले है ना का बच में ना चैता लोग भुला गए रहे ओ घरे तू पहला क्लास में पढ़त हो छपरा में चैता लोग भुला गए रहे छपरा जिला के सैड सॉन्ग में शेर हिंदी के कहा पहले धासन सिंह अभियंता लेडीज से के बुलाओ लेडी से फोन के लगवाओ जूली से पहला बेर 2001 में गोनई में मौगाई के शुरू कोई अभियंता जी गोनई में गान मरल के शुरू कोई अजीत पहले ईद का ब्यास ना करे ज्यादा खिसिवा मन तई पर ईद मुबारक कह दे ईद मुबारक मौगा है आदमी कहीं का हेतना फुवर बोल जाला भयो कहता रह आ तब उदंड स्वर तरह बोले चाहिए पागल वालो हो मर गए इनका मेहरारू के बीडीसी में मिलल झाट छाप बार छाप ना झाट छाप तब घूम घूम उठ पाओ तो लेकिन सुनी ना सहले नहीं की झाड़ी के मार दे हम निकल गए विजयी हो जाइए गुंजन कहले बड़ा तो कर जवाब दे जरूरी बा गुंजन कहली कि बीज विजयी हो जाए बरुआ सब तेले के मार दिए जतना महुआ बाढ़ सकने वाली कुंडल देखे देखे छेछरा कहीं खाली फुहर बात बोलता रहा छेछराई मत करो सुमित ठीक कले हमनी के भूमिहार से जवाब दे ले जा कभी ओरे तोर पहुंचू देखो केहू कना ई गलत शब्द ओधे कह दे को जुगल लास्ट सर तो नहीं तार दाढ़ी पड़ गेलो उसे ना अश्लील बात ना भयवधी में हंसी मजाक चली अब तू उनकर के माई बने करे बताओ तारा माई बने ना करे हैं ये सार तू नहीं तारा तो लाज बाना तू तो बोल दबा हमरा कर दिवा दे हमरा कर खाली कभी हो कोबा देखौटी रे देखौटी या तो ना कभी हवा कि कोबा हवे ई को देखौटी रहे देखौटी अब बहन के लगा करे वो तार फुआ आयो में खिसेल बड़ों को अरे सरवा ऊपर बहन हमरो बहन हनु भाई मन बड़े नु डर बाग का जब छोट भाई कहता नहीं वो हमरा के भैया भैया कहता रहे तो उनकर बहन तो हमरो बहन हनु एकर मैं तो अपना फुआ पर प्रयोग कर चला गाड़ी के प्रयोग ना इहो दुहा गोल ए तहरी माई के दूध दूहो चली छापरा कोनो बता छापरा हिना चाहिए ऐसा ना मुखिया जी के द्वार पर बांध जा अश्लील शब्द के प्रयोग हंसी मजाक में चल जाए मुखिया जी जी बाकी डायरेक्ट ना चली ई तरह में गलती बा गलती बा आ तो अपना में सुधार कर तो ब्यास बन ना पैबो क्षमा मांगो हम ही ना बने दे माफी मांगो गोड़ धो माफी मांगो गोड़ धो कह दे कि अजीत से गलती हो गेलो भाई गलती बा सॉरी भैया सॉरी ई ना चाहिए तू का करना हियो बोलबो बाकी मुखिया जी जब दो आदमी कंपटीशन बा आज के दल लो अश्लील बात बोल दी हो गाली दे दी हो तो वही ब्यास का लगे ई ना चाहिए बेटा हमारा गाड़ी दे बना वाला अजीत के गाड़ी दे बना वाला तो काहे ना गाड़ी गेंग कर लिया हंसी मजाक में चली मजाक चली पब्लिक के मनोरंजन खातिर चली
ई ना बेइज्जता मत बनो। आओ हो तू जोड़ीदार बने वाले बने। मुखिया जी एक हफ्ता पहले अजीत के साली के देखो की रहे हॉस्टल में साइल भी अब 12 पास हो गए 12 12+2 आ दूल्हा मिलिट्री में रहले 1.5 क्विंटल के। अब देखो कि भइल तो अजीत को भी रहली कहले भैया तू आवा ना हम काहे का हमरा के बुलावत हमारा नहीं खेलू रखे ओकरा के हां तब का कहले के ना तो नहीं डाउन बिया मैं तो आओ तई टिलटल के पसंद करा देबो तेल डाल के हां माने बतिया के आ मुखिया जी दूल्हा 1.5 क्विंटल के वजन गो रहले पूछे के दूल्हा दुल्हन पसंद बड़ी ऊकी ये क्या मत कर अजीत वो पूछली अपना छोटकी पहुंच के बबनी दूल्हा पसंद पड़े तो दूल्हा है ही टाइप के रहले है भैया नहीं हो हे भाई मुखिया जी से दूसर का नंबर मुखिया जी के बाद दूसर का नंबर रोगन रोजन को रहले 1.5 क्विंटल के अजीत वो पूछली कि बबनी दूल्हा पसंद पड़े तो कांपत या डरा के अरे बाप रे बाप सब नौकरी चाकर ठीक बा दूल्हा 1.5 क्विंटल बड़ा देख के डर लगता तो अजीत वो नहीं हरे कौन भावी होई नु बोले कि चुप पागल कहीं की चबौनी देख देख डल बड़ू पागल टीवी चाहे 36 इंच के होके चाहे 56 इंच के होके चाहे 1.5 इंच के होके चाहे 200 इंच के होके पागल रिमोटवा 6 इंच के नु होला तो वो कहले कि ए दीदी बैटरी तो कहले कि ऊ रिमोट ना हो भगवान जी के दुइये को बैटरी लगावल बा शुगर ना हो के तो 70 बरिस ले एकदम कड़ाम कड़ाम काम करला कोनो दिक्कत नहीं कबो कबो बो हो जाला अजीत में अश्लील बताओ कब को बैटरी फूल जाला तब नु फूलियो जाला बहियो जाला यही करे एगो बाड़े भाई 70 बरिस के चचेरा आ ठंडिया में निकल गइले टहले खाती मार दलस ठंडा मुखिया जी के में कौड़िया में एगो आधा किलो के फूल को हो गइल एगो 100 ग्राम रहे डॉक्टर के यहाँ गइले मोहम्मद तस्लीम के यहाँ उच्चे कहले कहले कि देखिए कपारे हाथ में कहले बहुत अफसोस के साथ कहना पड़ रहा है आपकी दोनों गोली निकालनी पड़ेगी तो वो हंसता रहे अरे आपकी गोली निकाली जा रही है आप हंस रहे हैं एक बार भैया कहता कि चुप चुप यार 8 बरी से जब राइफल कामे नहीं के करो तो ये गोली ढोला से का फायदा हटाओ निकल धोआ जान छिला गइल बा तारा के इंसल्टी करे के चलते हम ना गौनी मत चुटकुला ना कोने तो सांझ से फरमाइश रहो आ तारा उहे गई तेल के बाद धो धरू लोभ सो अवारा जिला के सीता में चली गौनाई के ABC ए माने आरा बी माने बलिया सी माने छपरा भैया इजा कवि लोग भई गाँव खातिर एहू जिला में लोग आवता और ओलो में गावता हर जगह गौनी हार बाड़े भाई कवि लोग भई